सुमित भाई, तू मेरा मित्र प्यारा है, अर जो मेरे मन के ऊपर बोझ पड़ रहा है ना, आज वो मन का बोझ हल्का करण खातर आया हूँ। न्यू बता, जो इन आँख्यां ने देख्या अर जो मेरे जीवन ने करया, वो आच्छा होया अक बुरा? बताओ भाई, के होया इसा? तो सुण भाई, बात न्यू है। ओहो, ये चून पीस लेंदा, लाइट भी गई। गई तो इब तो सांझ ने आवैगी, फिर देखूंगा। भाज गई लाइट? गई लाइट। के बेरा, इब तो इसका टेम ए नी, कुयां बिक जा, कुयां आ जा, ला चाकी ये क्या, चाकी भी रुआणी पड़ेगी। हाँ। मोटा चून लागगी जमा पीसण। चाकी का के खोट सै, 100 मण पक्की कणक पीस दी। हाँ, ये तो पाट बढ़िया है, नी जब हो जा खराब है। हाँ। ले मिस्त्री ने बुलाऊंगा मैं आज। बुला ले, इस बिना सरदा नी है। हाँ। ओहो, के कर दिया यो? पहले ए भतेरा जूत बाजे है, कप और फोड़ दिया। अर ढंग सर कोनी पकड़या जावै था। के करूं, हाथां में सत ए कोन रह रहा, बुढ़ापा भी दुखी कर रहा। चुग ल्यांगे इनने, ले। उठा ले। इब ये होठ क्यों फलर फलर करे है? नुकसान करण ते पहले कोनी सोची? के बात? ए, बेटी, रुक जा, मेरे पे छूट गया था। ए, बेटी। काम कोनी करे? तेरा बाप के पैसे लाग रहे इस पे? मेरे पे छूट गया बेटी। धड़ी पक्का गिट जाओ दोनों के दोनों, काम करते रहोगे। चून पीसूं था बेटी आड़े मैं। फिर पीस दिया इसमें, देखा। खाली टोकरा पड़्या, खाली टोकरा पड़्या। के चाहवै तू? हाँ? के चाहवै तू? लाइट गई बेटी। लाइट गई बेटी? मरते भी कोनी, बेशर्म एड़े। अर तू कोई भी काम ढंग सर कोनी कर सके। कै रुपयां का कप था यो? बेटी, तेरे ससुरे के हाथ हालने थे, छूट गया, जाण के कोनी फोड़या चंपा। तने किसती कही थी, इस बुड्ढा की गड्डो प्या दे, हैं? स्टील के डोबरे थोड़े थे के, उनमें फूक लेन दे। बटेऊ चटेवां खातर कप थे ये, थारे खातर कोनी। कड़े छाती पर छड़ा धरे गया, मरते भी कोनी। बेटी, तेरी सासू का कसूर कोन था इसमें। मेरे शरीर में हरारत सी हो रही थी। मन्ने नू सोच्या, अक चून पिसदा पिसदा मैं दो घुट चा की पी लूंगा। हाँ, पी ले, क्यों कोनी? तन्ने तो इस ढूंढ का आग लगाणी है। दिन में 20 बार चा पीणी है, वे पूरी तो करनी पड़ेगी। जी रात के 10 बज जाओ, फिर भी पीओगे, छोड़ो कोनी। हैं? थारे सबर कोनी आंदी। ना बेटी, इसा बात कोनी, हमने के म्हारे बेटे का घर दिखदा कोनी। घर दिखे नी, तो ढूंढ का आग को लगाओ। न्यू सोचो, कब सी चीनी सामड़े, कब सी चाय पत्ती सामड़े। दिहाड़ी करवाओगे के म्हारे ते, फिर तो तेरे ठंडक पड़ जाएगी बुड्ढे। बेटी, इसी कोई बात कोनी। अर अपने बालकां कौन बुरा करया करे, अर कौन बुरा तके है? तकण में कसर के छोड़ राखी है? ठाली पड़े खाए जाओ, नुकसान करे जाओ। इस ते अच्छा नी, रोड पर रेहड़ी लगा ल्यो, दो आने घर ने कमा के ल्याओगे। हाँ बेटी, इस उम्र में हम भी के कमावां, म्हारे गोड्डे तो ऊँटके पड़े हैं, अर यो भी थारे घर का घेर का हमें सारा लाण लाग रहे हैं। अच्छा, कमाण में किमे काम कर ल्यो, गर्मी का टाइम सै, कोल्लू लगा ल्यो, तू गंडे पसाए जाइए उसमें, या गिलास भर भर के दे जाएगी, मोटी कमाई हो जाएगी, थारा भी सारा लाग जाएगा, म्हारा भी लाग जाएगा। हाँ बेटी, हमें कोल्लू चलावांगे इब इस उम्र में। के बात, थारी हाण के सारे बुड्ढे कमावे सै, कोई ठाली पड़्या? हाँ बेटी। तन्ने न्यू तो शर्म आंदी कोनी, के सरकारी नौकरी लाग रहे हो रे घर में कोई? फिर भी न्यू कहेंगे लोग, माँ बाबू इब रेहड़ी लगावें, म्हारी उम्र है बेटी रेहड़ी लगाण की? काम करने की कोई शर्म कोनी आंदी बुड्ढी, कदे जवानी पैर में कमाया वो तो न्यू उड़ा दिया था हमने, इब तो करके खा ल्यो। ठीक सै बेटी, बहुत अच्छी बात कही तने, कर ल्यांगे इब हम। कर ल्यांगे नी, करना पड़ेगा और करोगे तो हमें, ठीक सै। न्यू कोनी खाण ने मिलदा, और तू की खड़्या देखे, लग जा काम। करूँ बेटी। बताओ भाई, यो बिल भी है ना, बैंगन मचा रखा। भाभी, आखिरी डेट हूँ सै, ध्यान ए कोन करया मन्ने तो। के? के, उड़ै भीतरे पड़ी करी जाइए, काम तो उरा चलेगा। क्या था? तेरे पां लांडे हों थे, आगे ना बढ़ ले हुए थे। करड़ा काम हो गया भाई, थारे कमरे कानी आंदे होनी तो मन्ने तीन बार सोचना पड़ा है। हाँ तो बोलदे हाणी भी सोचा कर, बता के काम सै। वो भाई साहब ने फोन करके कह दिया, 1000 रुपये गेर आ मेरे खाते में थोड़ा है। क्या नाम के गेरे रुपये? देंदा भूल रहा है। मन्ने रुपये कोना दे रखे, वो कोनी मांगदा, वो तो खैमरो था मैं, लेकिन ये भी ताजा भात आ रहा है, यो तो भरना पड़ेगा कि नहीं? एक तो जबान ने संभाल के बात करिए, कौन से तन्ने रुपये दे दिए और कौन से हमने खा लिए, और कौन सा भात का जिक्रा करण लग रहा है? आ गया भात है। वो बारणा का गया, एड्डा बड़ा डोबरा टंग रहा, बिल आ रहा उसका 1040 रुपये, गद्दनी भरवा। क्यों भरवा? हम क्यां तै भरां? भर दे तू, रुपये कोन तेरे धोरै। और कमाल की बात करने लाग रही है, म्हारा तो छात आला पंखा चालै चुबारा में, और थम एसी चलाओ। क्यां का एसी? हैं? तार हटा रखे हैं, भीतर जाके देख ले, एसी आला चाल के है। बिल आ रहा है, पाछली गेड़ा का मन्ने भरया था 940 रुपये, इब यो 1000 रुपया रहने भरवा। मैं न्यू कहूँ, जे करी जाली बुरशट पहरे ना, ये बिना प्रेस करे कोनी पहरी जांदी। वा तेरी रानी ना घरां भी सूट बिना प्रेस के कोना काढती। आया बोल रहा है बड़ी बड़ी बात, बिल आया थारी वजह तै, तम भरोगे। कमाल की बात करण लाग री भाभी, हैं? रुपये लगदे दिख जा, गद्दनी नाट जा तू। अरे प्रेस के 1000 रुपया में हो रही है। क्यां तै गद्दनी नाटगी? हैं, वे तार फूक दिए थे, ऊपर आया था मिस्त्री देखण खातर, 1500 रुपया चूड़ा चसा था, मन्ने दिए थे वे। ठीक सै, देखे ना देखे मटर मटर। वे मेरे ती बता देता मैं। ले तू, ले दे फिर वे 1500, ले मैं भर दूंगी बिल। कौन सा मिस्त्री था? मैं एक मिस्त्री का तो तेरा बाबू आया था पकड़ के, पूछ ले कौन सा मिस्त्री था, जब तो तू घरां भी कोन था, हैं? टाइम से तो तू पांदा भी कोनी जब रुपये देने की बारी आवे है। ले दे दे मिस्त्री आले, बिल दे दूंगी। तो 750 होंगे, 350 के रुपये तो गिरवा। क्यां के? बिल तो फालतू 500 दे रखे हैं, ठीक सै। बकवास करण लाग रहा है, गिरवा गिरवा, चवन्नी ना देण दूं। थारी आदत सै खा के मरण की, मर जाओ। हमने के हम खा लिए, खाओ तो तुम सो। डकार भी ना लेंदे, खा के ना रे। मैं साले ने पड़वाऊंगा इतनी आज। पड़वा दे फेर। हाँ। बीजण गेला हवा कर लूंगी, देखूंगी तेरी रानी क्यूकर रहवेगी बिना बाल खाए वा। देख, हाँ। मैं कोनी भाजां, हम तो खेत में अपनी झोपड़ी गाड़ लेंगे। हाँ, थारा जी कोन लगा। ताती लौ लागेंगी ना ऊपर कमरे में, आप पर भाजोगे तुम लाइट कान्या, ठीक सै। कोई बात कोना, मन्ने तो नीचे रहना है, मैं तो दो फालतू बार जोड़ लूंगी पंखा ने। रुपये कोना देने? कोना देवां। अर रुपया रुपया खातर टोक्या भी ना कर मन्ने। देख्या है ना, मैं भी कड़े सै, दे दे रुपये ना काढ के ने। मेरा साला ने फोड़ूंगा ईंट का गला मीटर ना। हाँ, मेरे 1000 की लाग रे पाछली गेड़ा की। बतेरा साफ हो गया यो, क्यों और लाग रही है इब? घाम में खड़ी है रे। वो बहू आड़े लत्ते धोवै बैठ के ना, नू कह देंगी फिर मूत की बांस आवे है। अरे फिर डांगर तो मुत्तेंगे, कितना साफ करा? ए माँ। हाँ। न्यू कहूँ हूँ, ये डोबरा ने पाड़ के ले जाऊंगा मैं कमाले। क्यां के डोबरा ने? के हो गया? बिल नहीं भरोगे तो मीटर ना पाड़ेंगे, बिल भरो। भाई, यो काम तो थारा है लेना देना बेटा, हमने क्यों बतावे है? अच्छा, यो चुगरदन का कर्जा का बोझ मेरे सर पर गेर द्यो। ओ भाई साहब के करे है? अरे भाई, उसने फिर तू ही पूछ, हमने कौन बतावे है, हम तो काम बना जो सा कर लिया बेटा। उसकी रानी नाटगी बिल भरण तै, 10 रुक्के मारे हैं पूरे ठाडे ठाडे। जिब जाके तूने गेट खोल्या है, और आइंदे शायद तूने घेटी तो बोची कोनी, और कसर रही कोनी। मैं हटके कोना बोल चाल रखूंगा गला है। बेटा, ढोर गेला सुरसी पीसण लाग रही है। अरे म्हारा के खोट सै रे, हमने क्यों दर्द होता बुढ़ापे में? देख बेटा, तम दोनों भाई हो, अपना बतला के कर लो, हमने क्यों बिन मौत मारण लाग रहे हो तम? मन्ने के मार दिया बाबू? मेरे ती कहण लाग रहा तू। वो तो 20-25 हजार रुपये ले भी है नाल तने। मैं तो कदे किसे खेत में नाली नूली बनवाया हूँ, किसे का तूड़ी ताड़ी गेर दूँ हूँ, मैं तो दिहाड़ी करूँ खुली अपनी। अरे तो भाई, फिर म्हारे धोरै कड़े रुपया, हम भी जिसा टुकड़ा वो बहू देवै सा खा लिया, काम कर लिया। म्हामे भी मजदूरां ही बरगे हो रहे हैं बेटा। तामे किमे कोनी रे, तम तो जिसे ले रहे हो, मरत तो मेरी आगी। रे, हम ही जिसे ले रहे हाँ, म्हारे जी तोड़ धक्का मार दे, हम ही नून हो लिया हाँ। एक बात बता मन्ने, वो बिजली का नुकसान करवा दिया तन्ने, फूक दिया सब किमे, 1500 रुपये ले गया अगला। वो तो नू कह है, हम बिल क्यों भरां? बोले, 1500 हमने दे रखे हैं। 1500? वो हमने कौन सा नुकसान कर दिया बेटा? वो परसों चौथ वा तार जल गई थी तेरे पर, 1500 कड़े, वो तो 150 नहीं ले गया था तेरे पे। 150 रुपये ले गया था बेटा, और वो मन्ने दिए थे। और वो तार भी वो चाकी चलाऊं था, वो चाकी रुआनी पड़ेगी, मन्ने वा घणी दाब लाग गई, हाँ, ज्यां ते जल गई। ये भाई किसका जाके सर में लठ मारूं, नू बता दो। अगली ने तो गदड़ ते नहीं बना रखे 1500 रुपये, ये बिल भरना 1040 रुपये। भाई, ये वो तो मेरे में मांगा 400। भाई, उसकी तो जबान चाल है, किमे कह दियो, सुननी पड़े, हैं? मैं के करूं? ना तम क्या ना करो, तमने तो या ता करके धर दी मेरी जिंदगी की, हैं? जिते तो कहा करा है, जब तू बात नहीं करे ना माँ बाप है, तो बालक चाहे 10 पैदा हो जाओ, ये हिसाब सर चलेंगे, सारे कामयाब होंगे। बेटा। और तू बात करनी है माणस का, तो एक के औलाद दे। हमें तो कोई दुबैत कोन कर दे। कर रखी? हमें तो दोनों बेटे एक से हो तामें। अच्छा। या की कर दी? इब तू किमे नौकरी ना लाग्या तो इसमें म्हारा खोट कोनी बेटा, तेरे कर्मा का है। लाया कोनी, यो मेरा बाप रहा धोरै, खेत मां तो बिरान मट्टी करी रख्या करदा उन बळदां के गेल्यां, गेल मन्नै ला लिया, हळ पकड़ ले, फलाण कर ले, इनती पाणी प्या ल्या, मन भटका है। मेरे बेटा, हाळ बाहण आळे भी नौकरी लागे जिसके कर्मा में है, फिर तेरे कर्मा में कोनी, न्यू ना भड़कै, किमे नी हो जाएगा। यो पाटैगा आज। हाँ? रे मीटर ना पड़ाइयो, चांदणा तो सै ढूंढ में, फेर अंधेरे में बैठोगे के? बेरा कोनी वो टिंगर के करके मानेगा। अर उस बडली बहू नै कह दे रे। ठीक है, ले मैं जाऊं हूँ, नुन्नू नै डांगरां का कर दूं। अरे। ए महारानी, बाहर आ एक बार। के बात, क्या हो गया तेरे? के करे यो? चाय पत्ती सै, दिखदी कोनी, आंधी हो रही सै। के है या? बारणे में गेर दी तन्नै चाय पत्ती, नाली में गेर दी, तेरे पां कटे थे? तेरे हाथ कटे थे के? इस टोपिया नै धो के धर देंदी, कोई और भी चाय बना के पीवेगा घर में। जै घणा धोए होड़ पतीला में चाय बनाण का शौक सै ना, तो संदूक में धर रही अपणा पतीला नया, उन्नै काढ ले अर उसमें बणा लिया करे। क्या खातर? हाँ? मेरे संज खराब करूंगी मैं? तेरा के टोपिया सै, सीर का सै यो। हाँ तो सीर का है तो क्या हो गया, धो लेंदी। तेरे नू एक बात बता, तन्नू बेरा शामी मेरा बारणा है, आड़े कै मन्नै आणा जाणा पड़ै है, मेरे पां खराब होवै, तू जाके ना चुबारा में गेर ले ना अपणे बारणा के शामी पत्ती नै। क्या खातर गेर लियो? कोई न्यारा ढूंढ कोनी यो, एक के ढूंढ में रेवां सां। हाँ, कमरे तो न्यारे न्यारे होंगे, ढूंढ तो एक का, मैं मान गई। ऊपरले के शामी गेर फेर तू। अरे मेरा खराब करण लग रही, मेरे धोरै कोई आणी आ जाणी है, के देखेगा? ओहो, कोई तू इतनी बड़ी मंत्री कोनी, तेरे कन कोई लोग आए जाओगे, जाए जाओगे। के मतलब, मेरे तेरी शकल भी देख के राजी कोनी कोई। हाँ, हाँ, तू अपणे वर्गा ला रही है के सबनै? मैं तो बहुत घणी सुथरी सूं, अर आई जब तो जमा छैल थी, तमने नाश कर दिया मेरा। हमने क्या नाश कर दिया? सै जिसी उसी तो कवा होएगी। बकवास ना करे, तेरे मुंह कोन लागणा चाहती मैं। मुंह मैं भी कोन लागणा चाहती, मैं आराम तै लिकड़ू थी, ठीक सै, नू करे बुआरी ले रही नै समरड़ तै। क्या खातर है? नौकर सूं मैं, जो तू ऑर्डर चला देगी, मैं काम कर दूंगी। मन्ने क्या ना ऑर्डर चलाणे इसी इसी पै, तेरे हाथ का मैं पाणी भी कोन पीऊं, आई बात चाल के ना। मेरे हाथ का तो तू गोबर भी कोनी छोड़े, ई परांठे चूरमा चूर दूं मैं, गटक गटक गिट जेगी। जा नै अणसुच्ची, 10-10 दिन नहांदी कोना तू, खाऊंगी तेरे हाथ का, उआ लाली पाउडर लगा के तड़के बन जाएगी मेम साहब सी, मन्ने के बेरा कोन्या। ईब करे तू लड़ाई आली बात। लड़ाई आले काम तो नहीं बूढ़ा बूढ़ी ने करवा रखी है। न्यारे हुआ थे जब कहूँ थी, एक घर में सूत नहीं आओगी, जब तो उस घेर में लाके न रपिये डांगरां का बना दिया, जै एक जणे का रहण का बना देवे, तो क्या नहीं यो खड़ा खोसड़े बजे। हाँ, तेरे हिसाब ते चाल लियो सारा घर है। क्यों? दादी है तू? ना, तू है दादी तो। तड़के भी रसोई सामर के ना मन्ने वो काला हिट मारा था। देश बना की मक्खी अर मच्छर नू हांडरे थे, बी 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 करते। अरे फिर तन्ने यो आड़ा गुआ खिंडा दिया। हाँ, गुआ तो तू खुद है, तेरे ऊपर भड़के ये मक्खी। तो एक काम कर, अपना यो खाण पीण का ऊपर धर ले सिस्टम, अपना गैस चूल्हा, ठीक सै, रसोई में ना बड़या करे। तू धर ले ऊपर, मैं तो निचला कमरा ले लूंगी, किमे वजन भी कम हो जाएगा। तेरी ये चाल लेगी, ले लूंगी। जाड़ तो नू पैसा है तेरी, अक कमरे में रवा क्यूकर है या? हाँ, सही बात कही तने। हाँ, चल दी बना आड़े तै, आई कमरे वाली चाल के ने। मेरा मुंह नहीं देखूं तेरे वर्गी दिन में। नहीं, हाँ। मुंह माथे लग गया तेरे। सुगली सी सिखावेगी मने या के काम करना है के नहीं, चा की घूंट बनाऊं थी। आधी अधूरी कहाणी सुन के ना, किमे समझ में कोनी आवे। पूरी कहाणी बता, आगे के होया? सुमित भाई, जिनने म्हारे तक जन्म दिया, पाले, पढ़ाए लिखाए, कामयाब कर दिए, हमने उनकी गेल्यां इतनी बुरी ज्यादती करी है भाई, बतांदे ने मेरी रूह कांपै है। लेकिन तू सुणना चाहवै है तो और सुण भाई। बता भाई। आजा। डॉक्टर ने नू कहा है, 2-4 दिन में हो जाएगा आराम सुथरी ढाल। के स्याणा ही, तमने आराम ठा ए ले तो ठीक, मेरे तो घणे दुख ला दी। कोई बात कोनी, हौसला ना तोड़े, हो जाएगा आराम इब तो। खाट में पड़ गए तो सामणिया नहीं कोई। प्रदीप, बेटा नू कर, विमान लेके जा, मेरे जमा सांस चढ़ लिए बेटा। कित लेके जाऊं? घर ते ले चल बेटा। घर तै तो मैं ही आया हूँ बाबू, काम जा आण दे ना। काम बेटा पाछे बिक जिए, तेरी माँ की आसंग कोनी। तू एक बात बता दे बाबू, अड्डे पै तै उरे ताईं आ गया, इब दो कदम में तेरे हाड पाटे है, ले जा घर नै। बेटा, जमा दुखी हो लिए, नू तो खराब माटी ना करो रे म्हारी। दुखी ताम ही कोनी, म्हाम ही कर दिए। अरे, हम के दुखी कर दिए रे? अर हमने तामी जमे, पाले, पढ़ाए, अर तामी सुख में सोए, हम ही हाल में। बाबू, ये खामखा की ना कहण कुहाण की बात सै, इन बातां का कोई फायदा कोनी। अर वो थारा लालच था किमे ना किमे उसमें। म्हारा लालच? हाँ। के म्हारा के लालच था रे उसमें? और इब यो लालच है, इब नू तकण लाग रहे हो बाट, अक छोरा ए कर दे सब किमे, के बात है? स्याणा। इतने तो चल रहे हैं, अक जमा ए टूट लिए थारे। स्याणा, आज मेरे पे कोनी खड़्या रह्या जांदा। जा ले जा। हाँ। पड़ जाएगी नहीं। अरे और प्रदीप, छोड़्या घर लगे, बतेरी होली। चल। जा माँ, जा। ये बड़ा गाम में लोग तमाशा देखेंगे गाल में। तो पीछे भूंडे लागण लाग गए। स्याणा, के करां? मैं कहूँ, कोई दिन की हूँ। फिर रो लिए बैठ के एकला। तन्ने ये न्यू भी नहीं पूछेंगे, बाबू, चा पियोगा, रोटी खाओगा? फिर न्यूए सोचेंगे, वा मर गया, वा मर गया, अब इसकी भी कट जे रांद। बोली बात ना करे। आजा। राम राम। माए कोन चाल्या जांदा। देखिए आराम तै चाल जी। देख, देख, आराम तै चाल पड़े। चल। रीना, बेटी, तेरी सासू खातर खाट घाल दे अर आटा ला दे, पाणी पुणी प्या दे बेटी इसने, इसकी आसंग कोनी। सासू खातर नी, दोनों खातर सेज सजा दूं, हैं? आवे माड़ी मोटी शर्म, डोबरे के लात के तुम्हारे काए हो? ए बेटी, इसके पाँव कोनी उठदे, बीमारी हो रही है। हाँ, फंडन तू, थोड़ा बहुत किमे करना पड़ जाए तो जोर आ रहा तेरे। ना बेटी, न्यू ना बोले, बस सांझ सवेरे की रह रही हूँ इब तो। अच्छा, इस बात का तो तन्ने बेरा लागे गया, अक तू सांझ सवेरे की रह रही है, तो एक काम कर, जांदी जांदी ने आखिरी टाइम के भांडे तो मांजे जा। हाय बेटी, जमा ही शर्म कोनी आंदी है तन्ने। आए आखिर में तेरे धर्म के माँ बाप सां, कौन सा बैर उगा रहे हो म्हारे गेल? थारी गेला कौन सा बैर बांधूंगी मैं? बैर बांधण खातर भी लेवल मैच होना चाहिए। थारी गेला तो को बराबरी होंदी है कोन्या। अर एक बात बताऊं, हाथ पां चालते रहेंगे ना, तो दो चार दिन फालतू जी जाएगी या। इसे की सोच के कहण लाग रही हूँ मैं। बेटी, डॉक्टर नाट रहा है जमा। डॉक्टर की सारी बात नहीं सुना करते। डॉक्टर तै न्यू सोचा है, आगे जाम हो जा, तेरे दिहाड़ी बनेगी, पकड़े छाबड़ा। बेटी, इस पे के कासण मंजे? मंज जाएंगे, सारे काम होंगे, तू देखता जा। या घोड़ी ढाल काम भी करेगी और या ठीक भी होगा, दिखाओगे कित्ते ना जावे इब्बे। ना, जमा हिम्मत कोनी बेटी। हिम्मत होगी, बैठ उड़ै गाम में अर मांज डोबरे ने, हिम्मत मैं होंदी दिखाऊंगी। चल, हो कने। और भरा है। ले, मन्ने दे दे, ले, मैं मांज दूंगा। ना स्याणा। ले। तू क्यों मांजेगा? मेरे मरिया पाछे मांज। ना, छोड़ दे। ना। मैं मांजूंगी। आलू नट तो ढीला पड़े हुआ है। ये तो जमा पुराना पड़े है, इसते ल्याण गया था तू? मन्ने तो न्यू सोचा नया ट्रैक्टर ल्याण गया तू। अरे लुगाई, हद कर गई भाई। ये देखिए, कति मुंह तो बोले है, कुछ कोना, कपड़ा कपड़ा मारना है। एक सीजन चलाया है उसने तो। इसमें किमे न किमे कमी पावेगी, जदे तो अगले ने तेरे ती दे दिया। इसा इसा ही चल रहा नहीं, वो बेचे कोनी यार। सै इसमें कमी, मैं कद नाटू हूँ कमी कोन्या। फिर क्यों ले आया तू टोटा का घर? टोटा थोड़ी है, नफा है नरा नफा। 8 लाख रुपया कढ़वाया था उसने, ब्याज समेत है, लोन पे लिया था। ये इसकी चार किस्त रह रही, वो में भरनी है अपन ने। अर लाख रुपये ऊपर दे के आया हूँ, कितने टूट के। अच्छा, जे किस्तां पर ले आया इसे? और क्या, अगला का चलने लग रहा लोन, पूरा थोड़ी हुआ है। फिर तू किस्त भरेगा, तो इसका मतलब यो ट्रैक्टर अपना होया है, उनती तो हाथ भी कोन लगाण दियूं मैं। किनती? वे रे दो घर ना और है। अरे के बात होगी घर ना? न्यू के देखा है? सच्ची बात कहूँ, वे आपकी गाड़ी में बैठण दे अपन कदे। चिंता ना करे। भूल गया तो मन लगा इसे तावला। अरे भूलता किमे कोनी, मेरी आँख्यां के सामने आज जहाज खड़ी है ना, इसतै ऊंचा लिया खड़्या करया है। भाव में बह जी हूँ मैं, के करूँ? और के, उनने भी बेरा पाटना चाहिए, आपां के चीज हां, आपने आप घणा बड़ा समझे वे। अरे चिंता ना करे तू, बस मेरे कहे में चाली जाइए और मेरा न्यूए साथ दे जाइए, तन्ने राणी बना के रखूंगा, राणी बना के। यो ट्रैक्टर सिखा दूंगा तन्ने 2 दिन में, बड़े लगवा दूंगा इसका बूफर और गाल में को पटन दे दर्राटा। सही बात है, जद मैं चलाऊंगी नी ट्रैक्टर, सारी लुगाइयां जलेगी और खास कर या मोटी। जलन दे तू, बाकी आगे की ड्राइवरी में ध्यान रखना पड़े सै, चार आंख करनी पड़े, चार। तो मैं चला कोन सकदी, मैं भी चार आंख कर सकूं। तो? इतनी तो बुद्धि है मेरे में। तू कदे ड्राइवरी करते होणी उन लुगाइयां कानी देखण लाग जा, अक किमे जलै सै, अक के बात चला रही सै, उनमें ध्यान ना ले जाइए, तू अपणा काम में ध्यान रखिए। अच्छा, तू जमा पागल ला रहा मन्नै, हैं? सिखाया कोनी, चलाया कोनी, उससे पहले तन्नै के के चर्चा कर दी। एक काम कर ले, थाली सजा ल्या अर इसका टिक्का टाका काढ दे। ठीक सै। हाँ। इब्बे ल्याई, उस बुरी नजर तै पहले नी इसका टिक्का काढ दूं। हाँ, और वो भी ले आइए थोड़ा, हाँ। के करण लाग रही है? यू पितलाणा हा, ऊपरां नै कर दी, ना तो जिवाण आंदी, ना बरसीण। छोड़ दे, इसनै हाथ कटावैगी री। घंटा पहले तो गोली ली है, गर्मी का टेम है, अड़ै चक्कर खा के पड़ जाए। चल बैठ जे। किमे नी मखा यो। छोड़ दे, माफ कर लूंगा इसनै तो। चल। चक्कर ही आवे। स्याणा, मेरा इसा जी करे है जानू नीता तै फेट ल्यूं, उसनै बुला ले ना फोन करके नै। मैं भी न्यू ए सोचूं था। छोरी तै फेट भी जा रे, अर गाम में भी हांड जे रे। घणे दिन हो गए देखे। ये तो ल्याण की कहंदे कोनी। बुढ़ापा आ गया, पर अय्याशी करनी नी छोड़ी, हैं? आ माड़ी मोटी शर्म तमने। ए बेटी। घर देखो, उड़े दोनों जोड़ा इकट्ठा बैठा पाओगा, घेर देखो, आड़े ढूंगे का ढूंगा मिला कर बैठे। ये काम कही थी तेरे तै? ये कही थी? ए बेटी। ये चून लग तेरे पीसा कोन्या, हैं? बेटी, लाइट भाज के लाइट भाज गई, के भाज गई जी? पटे बिना तू मानना कोनी के? ए बेटी, मैं आसंग कोनी इसकी। मैं न्यू कहूँ, तेरे इस खंडवे की लिहाज राख रही हूँ। जै फालतू बोल्या, तू भी बेरा नी कड़ै पाओगा अर कड़ै यो खंडवा पाओगा। चुप रह जी, आड़े की आड़े। बेटी, चुपे हाँ, हमें तो घर तै आड़ै आके बैठ गए थे चुपचाप। खाली बैठण आले माणसां ती ना तो इस ढूंढ में जगह अर ना टूक। एक बात बता, वो प्रदीप वाली बहू तै ना काम की कह दे, घसड़ घसड़ कर दे तू सारा काम, पटापट तू ऊपर पैड़ी चढ़ जा तू, हैं, डोबरे लग तू मांज जावे, प्रेस लग उसकी मार आवे तू। के बात, तन्नै चाकी कोनी दिखी है कि ये गेहूं कोनी दिखे? ए बेटी। ए बेटी, ए बेटी करण की जरूरत ना, अर ना सफाई देने की जरूरत, मेरी आंखें आगे तै निकल जा। सुणै है के? सुणै है? सुणै है के? सुणै है के? बोल पड़े एक बै। कोनी सुहाई नहीं, मार दी न थारी सासू। इब देखूंगा कौन करेगा थारा काम। बुड्ढे आड़े के आड़े चुप हो जिए। किसने मार दी? आप तै मरी है या, ठीक सै, घणे दिनां तै बीमार थी, आप तै मरी है या। इसते अलावा जो दूसरी बात करी ना, तो जिंदे ना गाड़ दूंगी तन्ने भी। बेटी, चुपे हूं मैं तो। अर ये भगवान ने चुप कर दिया मैं तो। इसमें तेरी भलाई है, ना तो ना इतने ठाडे गुंडे हैं मेरे भाई, जै एक फोन कर दिया ना, आड़े आके गोलियां गेल्यां भूंज जाएंगे तन्ने। चल्या जाएगा अपनी बुड्ढी धोरै। एक गोली मेरे और मरवा जा बेटी। इतना फूकण की तैयारी करूँ हूँ मैं, और कोई पूछे ना तो या बात आनी चाहिए, बीमार थी, बीपी हाई हो रहा था, चक्कर आ गए, इस पिलर कै भिड़ गई या मर गई। आई बात समझ में? आ गई बेटी। भाई, मन्नै तेरे तै या उम्मीद कोनी थी। जिस माँ नै तू 9 महीने पेट में राख्या, तन्नै उसके लिए यो कर दिया। भाई, मेरी आंख्यां पट्टी ऐसी बांध राखी थी, मैं देख तो पाऊँ कोनी था, लेकिन महसूस भी कोनी कर पाया कि के अच्छा हो रहा है अर के बुरा। अर भाई, जिंदगी उरे ही कोन्या रुकी, और आगे बढ़ गई। माँ की गेल जो होया, वो तो हो लिया, लेकिन जो बाबू गेल होया ना, वो तो भाई माँ तै ही बुरा होया। तू आड़ै नै बर्तन भांड्यां में उलझा रहिए, गाम में के जिक्रा चलण लाग रहा है, बेरा तन्नै इस बात का? अरे पहला गाम आळां नै तो छोड़ दे, घर आळां नै तो संगवा ले, देखिए के हाल है यो। फूक दे घर आळां नै, संगवाण खातर को नौकरे लावांगे, हमने क्या खातर संगवाणा है किमे? मैं न्यू कहूँ, सारे गाम में इस बात की खुसर पुसर हो रही है, बूढ़ी जांदी जांदी इननै धनवान करगी। इंश्योरेंस बताया तेरी माँ का, डेथ इंश्योरेंस। यार क्यों बकवास करे है, ये गांव वाले तो आधे झूठे हैं, मन्ने तो आज ताईं कदे जिक्रा कोनी सुण्या। जिक्रा तो मन्ने भी कदे ना सुण्या था, पर सारा गाम राम रुक्के मारण लाग रहा के झूठा ही मारै है। यो बूढ़ा ना असली ला लिए इसने, करवाया पाओगा बूढ़ी का यो इंश्योरेंस। अर मैं न्यू कहूँ, जै वे रुपये मिल गए तो प्रदीप ना 24 घंटे ढूंगा का ढूंगा ला के बैठा रह तेरे बाप के। ठीक सै, वे हजम करेंगे इन रुपया नै। मैं भी न्यू करूँ कि प्रदीप में यो पाणी क्यां तै मरण लाग रहा बाप के नाम का। ये भाई बात समझ में, इनै तो रुपये दिखे हैं, जब तो उसने अपणे कानां ना घाली ये बात। यार, दूसरे की थाली में नहीं तो क्या कर दे, पेट तो अपणा आली थाली तै ही भरेगा। दूसरे की थाली में कड़े जावां, तेरे माँ बाप की थाली पै हक किसका होया? दोनों बाळकां का होया कि नहीं होया? वो एकला हजम करण की सोचण लाग रहा। देख, वो बाबू का दीन ईमान सै। अगर उसनै नू दिखेगा अक भाई एक बेटा और है, तो उसनै अपणा आप नू सोचणी चाहिए। तू छोटे नै, आए बाबू का दीन ईमान है, जाणू मैं तेरे माँ बाप का दीन ईमान तो सै जिसा। एक तो चली गई वा, बट बट कर दी। मैं नू कहूँ, यो उसै कानी लोभै है और सारे रुपये कढ़वा कै नै, साठ गांठ करके नै, अर उसै नै देवेगा। तू भी हाथ पां जोड़ ले तेरे बाप आगे, उन्नै नू कह दे, नू कह, "बाबू, हिस्से होवेंगे ना तो दो होवेंगे।" यार, मैं कोनी करूँ किसे की जी हजूरी, कोई देवेगा तो दे देगा, नहीं टाळ सै। क्यां तै कोनी करै तू जी हजूरी, हैं? तन्नै रुपयां की जरूरत कोनी के? काल नै मेरै औलाद होगी, मन्नै रुपयां की जरूरत सै। तो आ जाएंगे, तन्नै किसे धोरै मांगण कोनी जाणा। एक काम कर फिर, तू मेरा इंश्योरेंस करवा दे और मेरे दे दे घिट्टी में गुट्ठा। तन्नै मिल जाएंगे फिर तेरी लुगाई मरे के नाम के रुपये। हाँ, यो आइडिया ठीक सै तो। बेरा था मन्नै, इसा ए कुछ बोलेगा तू, या ए उम्मीद थी। अरे लुगाई इसी इसी हैं और माणस इसे इसे हैं, लुगाई की एक पढ़ाई में नू चाल्लै हैं, तर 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 भाजे भाजे। और तू, कितने साल हो गए मन्नै आई नै, जै एक बार भी मेरे कहबे के हिसाब तै चाल्या हो तो। यार, जब तक कोई चीज ना होंदी है ना, उस खातर ढिंढोरा पीटणा गलत सै। पहलां एक बार पीसे आण दे, अगर पीसे आए बाद में अपणे धोरै आपे चाले आवैं हैं ना, तो आपां नै आंगली टेढ़ी करण की जरूरत नहीं है। आगी बात समझ में? मतलब तू न्यू कहणा चाहवै है कि रुपयां के आए पाछै जै बूढ़े नै उन रुपयां के दो हिस्से बिना ए कहे कर दिए तो लड़ाई किस बात की, और जै हिस्से नहीं करे फेर की फेर देखांगे। हाँ, यो है दिमाग तै काम लेणा। हाँ, तो न्यू कह देता, इतना थूक बिलवाया मेरा, इतनी एनर्जी खत्म करवाई, पहलां नहीं बता सकै था? माड़ी होगी। माड़ी होगी, खाया पिया तो लिकड़े जा सै, कर ले के करा था इन भांड्यां में, मार ले टक्कर, ये तो काम रह माड़ी हो ना, रोज कलसाऊं मैं तन्नै, साची ले, पतली तो हो जा किमे, चलदी भी सुथरी लागै गेल्लां फिर। बाबू। हाँ भाई। ले रोटी खा ले, साग तो बणा के राख्या। अच्छा। लासी रही है मेरे सचार की। ठीक सै बेटा, ले मैं इन गेल्लां खा लूँगा। अरे बाबू, नू कहूँ मैं, देख, नू कहा करैं, जो इस जग में आया है ना, वो जावै भी गा। माँ का दुख तो हमनै भी है, लेकिन के करां, अपणा हाथ में कोन्या। ठीक है बेटा। थोड़ा ताश तूश खेल्या कर, नून नून जाया कर। किसनै पूछ के रोटी दी है, हैं? हाँ, बेशरम आदमी। अरे किसे काम करण लाग रही है, रोटी नै तो खावै है। क्या खाता रे? क्या लगता रह गया यो अपणा? दो और भी है, उनकै जाके खा लेगा। अरे यार, एक बात बता दे, रोटी तो यार कोए बाहर का माणस है रे, उसती भी दे जा। बाबू के उरै हक बंडावै है कि किमे लेवै अपणा पै? अच्छा, पाथूं मैं रोटियां नै, जोर मन्नै पड़ै, इसनै कोनी पड़दा। इतना पड़ै थे ना, घसड़ तो नहीं लिया तू काढ के रोटी नै। रोटी खाण पन्ना मर ले, ठीक सै नी? घणी बाप की मेर आवै तो बाप के गेल रह ले, मेरे गेल रहण की जरूरत कोनी। बेटा, मेरी वजह तै तू तेरा क्यों ढूंढ उजाड़ै? अरे, ऊं भी मन्नै भूख कोनी। ना बाबू, इसी कोए बात कोन्या। अरे यार, क्यों जुल्म करण लाग रही है? बाबू नै करड़ी भूख लाग रही है, कल शाम नै भी रोटी कोन्या खाई थी। रोटी पकड़ा दे उरै नै। बोलिए। अरे बाबू, रोटी खाएगा, अपणा बैठक में लौट जाइए। घणी आग लाग रही है के तेरै? अगला नाटण लाग रहा, तन्नै फेर भी न्यू पड़ रही है, रोटी खा ले बाबू, रोटी खा ले। क्यों? बोली बात नहीं करया करै है, गुस्सा की भी कोई हद होया करै है, हर बात कहण आली कही जाया करै है, बेफजूली बात कद्दे की भी काम की कोनी होया करदी। मैं न्यू कहूँ, इनकै हाथ नहीं लगा देगा, वा रांड तो मरगी, यो नहीं मरया, हैं? किमे काम का धक्का लगा देंदी वा। अरे बेटा, ठीक है, वा मरगी, वा जीवै थी जब तो मन्नै टूक में ले जा थे। अरे मेरी बात सुण ले बुड्ढे, इस देहली पर नहीं आ जाएगा दोबारा, ठीक सै नी? बेटा बेटी वे भी होगे तेरे, उनकै कदे कोनी जांदा तू। ठीक है बेटी, कोनी आऊँ। कोनी आऊँ, कोनी आऊँ, चल दे ना चाल कोनी आंदी, खुआ दे थोड़ी पक्का अनाज। ठीक है। कमा के ल्यावै तू। बेशरम है, घर का नाश करवा के छोड़ेगा। और तू के घणी मेर आवै इसकी? मन्नै तो कितने मेर कोनी आंदी यार, आखिर में बाप सै मेरा। अच्छा, फिर तू भी इसके गेल्यां रह ले, मेरे धोरै के करै तू? ये जो बंदिश बांधण लाग रही है ना तू, देख लिए इनका अंजाम बहुत बुरा होगा। आगे की आगे देखांगे, ठीक सै नी? खेत में चल्या जा इब तो, और उस बुड्ढे धोरै दोबारा नहीं बैठ जाएगा, नहीं तेरा टकणा नै काट दूंगी। कोई बात कोनी है। कोई बात कोनी है। ये क्या सोच में पड़ गया? किमे कोनी सोचदा, रह भी के गा सोचण में, नाश हो लिया सब क्यांए का। हाँ, तेरे नाम का तो नाश हो लिया, नहीं होया तो कर देगा तू। जो उसके बारे में सोचण लाग रहा, खुद का ढूंढ तो बसाए कोनी जावै। बता, बाप की मेर आवै, दो रोटियां का नाश कर दिया। न्यू है पूजे, तू भी खा लिए श्याम नै टिक्कड़ आगे नै। तो मरे, ओ मरे। कौन आ गया? पड़न भी कोन देवे दोपहरी में। तो मरे। के रासा हो रहा है? पड़ लेण दिया कर कुआड़, सारे दिन खट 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 राखे जा तू। बेटी, तोमर कित उड़ गया? क्यां तै? तेरी बाट में घरां ए बैठा रहेगा, काम धंधा कोन्या है? अर जब मैं खड़ी हूँ आड़े तो मेरे तै बोल ले। ना बेटी, मन्ने तो उससे तो दो बात करनी है, वो फिर भी मेरा जाम्योड़ा है। तेरे उस जाम्योड़ की चाबी ना मेरे हाथ में सै, तो मेरे तै बता के काम सै, मैं बताऊंगी वो काम होण का सै कि ना होण का सै। बेटी, तू के सुनेगी मेरी अर के समझेगी? समझ गई मैं। तू न्यू सोचे है, तेरे बेटे ने तू धोरे बैठा के ने दो टसवे उसके स्यामी बाहवैगा, फिर न्यू कहवैगा, बहू मेरे गेले हाथ ला रही है, मेरे तै उल्टी सीधी बोले है, भीतर नहीं आण दिया, खाण ती रोटी नहीं देती, पीण ती पाणी नहीं देती। तने इस तरह के बोल बोलने हैं उसके स्यामी। फिर तू न्यू सोचे है, इस तरह के बोल सुणे पाछे वो मेरी देही तोड़ेगा, हैं? मन्ने समारेगा, चाहे मन्ने जीता ही मार देगा। तू तो अपना जिसा करके ना राजी है। ना बेटी, कौन माँ बाप न्यू चाहवे है? तू चाहवे है, अर वा रांड मरगी चाहती चाहती। ठीक सै, बेरा नी यो भगवान कित सोवे है। आजकल बुड्ढे ऊं भी लंबे कोना जिनते, यो बेरा नी क्यां खातर इतना छोड़ राख्या है, कद ठावैगा इसने? बेटी, मन्ने तो जिसा देओ टूक उसा खा लूं हूँ। इसी बात भी क्यों कहो हो? फालतू बक बक करण की तो जरूरत ना है, किमे काम हो तो भोंक, अर ना काम हो ना तो यो राह पड़ा, लिकड़ ले आड़े तै। ठीक है बेटी। आई बात समझ में? हाँ, और न्यू ना सोचिए अक वो फिर किते बाहर भीतर तने पा जाएगा और उसका हाथ पकड़ के नै तू रोने रोन लाग जाएगा। ये बात मेरे धोरे भी आवैंगी, फिर देख लिए। भूल्या तो नहीं है तू, तेरी बुढ़ी का क्या हाल होया था? याद राखिए आड़े बैठा के नै। हाँ। वा कहानी तेरी गेला भी दोहराई जा सके है। आई बात समझ? नप ले आड़े तै, चल। याद है बेटी। लिकड़। याद सै बेटी। भाई धरती सूरज राम ते ऊंचा, माँ बापों का दर्जा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा। जो माँ बापों की इज्जत ना करे, डूब के माणस मर जा। अरे माँ बापों के बिना रे बंदे। भाई, जो तन्ने ये बात बताई है ना, इस पर मैं किमे टिप्पणी तो कोन कर सकदा, पर जिंदगी है ना, एक घड़ी है, या उरे तै शुरू हुई है ना, तो घूम के है ना, या उरे जरूर आवैगी, लेकिन आवे जरूर गी, पर टाइम लाग सके।